गर्मी बहुत होण लागी। के करूं? ओ मैडम जी। के बात? के बात के हुए? 10,000 रुपये तेरे खसमड़न ले रखे हुए, दिवाए दे क्यों नी? के बात? मन्नै पूछ के लिए थे के कह के दिए थे? कह के तो कोनी दिए, तो फिर उसकी मेर भर दी हांडा की, मैं उसका दो मारूंगा रैपटे दाब के ना, वो पसर जेगा। फिर मार नी रैपटे, मन्नै बताण क्यों आया है तू? मैं न्यू बताण आया हूँ, तो पाछे उसकी मेर लेगी, पिछड़े दे दे, बात खत्म होवे। बात खत्म होवे, रुपये के आकां लाग रहे हैं जो तोड़े सामने दे दिए? सारा गाम मांगे मेरे ते तो रुपये, क्यों देऊं मैं किसे के? इतने तो कमांदी होगी। कमाऊं तो मेरे खातर कमाऊं, घर चलाणा है मन्नै, न्यू कोनी थारे बरगां की तारे जाऊं मैं। घर तो भी चल नी जाएगा। तू के चाहवे है? रुपये उसने लिए थे नी, उसके धोरे तो मांग्या करो। उस पे के मांगू, वो तो नंगड़ सै, गोजी उसकी पाटी पड़ी है, ऊपर तै घाल दे, नीचे को लिकड़ जे सै। या बात पहले सोचो यार तम, वो नंगड़ है, रुपये कड़े तै देवेगा, इब थारे भतेरी याद आ। मेरे पैरां में आके पड़ गया, कुकरे घर तै भी डिगाऊं उसने। फिर 100-50 रुपये दे दे यार, 10-10 हजार रुपये दे दिए तने। ने बोल्या, मेरी बहू मरण नै हो रही सै। हैं? तेरे बदली बोल्या, ने बोल्या, मरण नै हो रही सै। अर आखिरी सांसां सै, दे दे, नी वा मर जेगी। इस आदमी ने तो खट्टे बेची है। बोल, किस किस के आगे कितनी झूठ बोलेगा? बेरा नी कड़ै कड़ै काला मुंह करावेगा। फिर मन्ने सोच्या, म्हारी बहू ए मर गई तो इसके धोरे के रह गया, म्हारी बहू दे देगी अपणे पीसे तो। देख देवर, मेरे धोरे रुपये कोनी धरे, होवेंगे नी जद दे दूंगी। और आइंदे पाछे मन्ने पूछे बिना उसने 1 रुपया भी नी दे देगा। मैं तो उसने आगे तो एक अठन्नी कोनी दूं, तो मेरे ये दे दे पीसे। और एक काम और कर दिए, एक दारू की पेटी ले आके उसके घरां धर दिए, वो तो पड़्या पड़्या तन्ने भी नमस्ते करेगा और मन्ने भी करेगा, मांगेगा ही कोनी किमे। ठीक है देवर, म्हारा घर का काम है, आपे सुलझा ल्यांगे, तेरा काम कर ले जाके। ठीक सै भाभी, थारे आला तो सुलझा लियो, मेरे आला और सुलझा दियो। और मेरे आले रुपये याद रखिए, कोशिश करिए, जब तेरे पे थोड़े ही भी हो जाए, थोड़े दे दे, घणे हो, घणे दे दे, थोड़े थोड़े करके दोगे तो भी उतर जाएंगे मेरे तो। ठीक है देवर। अच्छा भाभी। जरूर तारांगे। अच्छा। इस आदमी ने तो जमा बिरान माटी कर दी मेरी। इसा कौन सा दिन है जिस दिन कोई टोके ना? किसे में 5,000, किसे में 10,000, जाणो फैक्ट्री लाग रही हो, तारे जाओ मैं, कमाए जाओ। मेरी बात कैसी है? किन्नर भाग के दर्शन होए हैं। हाँ, भाभी राम राम। और ये राम राम, मेरे ते तो बोले ना करे, चल अपना राह देख। क्यों, क्यों बोली है तू? क्यों अरे? नू कुकर बोली? ठीक बोली, तड़के तड़के हो जा टन तू, ठेके पे जाके ना, हाथ ना लाइए म्हारी दीवार के, दूर होके बात कर। मेरी बात सुन ले। हैं? इब तो तने मेरी छाती में मुक्का मार दिया है। हैं, के करेगा? छाती में मुक्का बेरा किस मर्द माणस का लग्या करे जो। हाँ, जो कति खत्म हो, उसका लग्या करे। और वो तू सै। मैं खत्म किती कर दिया? अरे बाकी ते का, शर्म नाम की चीज नहीं। देख भाभी, तू सब तै प्यारी भाभी है मेरी, हैं? आ तू मेरी गेल्या नू करेगी नी तो। मन्ने किते नी जरूरत इस क्रेडिट की, और किसे ने प्यारी बना ले और किसे ने भाभी बना ले। आई बात समझ में? अरे शर्म आनी चाहिए तने, एकलौती औलाद सै तू बुड्ढा बुड्ढी की, हैं? कड़े तो बुढ़ापे में वे जावें, 24 घंटे तो वे रोए जा हैं, और ऊपर तो वा इसी है, वा निर्भागा की तरह। निर्भागे कहूंगी मैं उसने, जिसका ऐसा ऐसा धणी हो, निर्भागे हो, फुट्टे होड़ कर्मा की वा। आवे शर्म, और तड़के ते सांझ दिहाड़ी पीटती हांडे जा। भाई, बस इसे दुख में पीऊं भाभी, मैं पीऊं कोनी। ए, तू जान है इसे दुख में। देख, नू बता, दूसरे ने तो वा जद खाणा बना के दे दे, चाय बना के दे दे। उसने क्या जरूरत पड़ रही सै किसे दी देण की, जब तू ल्याओ तो कमा के ने, क्यों जाओगी वा किसे का घर? एक बात बता भाभी, भाई है के करना है? थोड़ी बात करनी थी मन्ने उससे। बेरा हमने तेरी बातां का, दाऊं चढ़ी ना होगी ना, 100-50 रुपए की भी कसर रह रही होगी। म्हारे घर कानी तो देख भी ना जाइए। 100-50 चिल्लर चुल्लर कोनी इकट्ठा करना आपने, अपनी हवेली पे जी तू। उन हवेली पे बुलाओगा, हैं? जबान संभाल के बात करिए, समझ में आई? तेरी ये फालतू की बकवास से तो तेरी बीरबानी ओटेगी, और जे तेरे घर के, मैं ना ओटूं। मेरी बात सुन ले भाभी, हम तो आदमी हाँ। हाँ। बिना बारूद भी देश ने फूक दिया। अच्छा, चला आजा मेरे भतीज का ना, बाल्टी मार कर सर पाड़ दूंगी बीच में ते। राम राम। राम राम है। तड़के तड़के आ जाए बेहुदे किते के, शर्म भी नहीं आती। अरे कम तो कम बूढ़े माँ बाप ने देख ले, लुगाई की दुर्गति कर राखी सै, और अपने आप ने मर्द माणस कह सै। सुना है के? हाँ, आगी। क्या बड़गी बेरन तू भी? स्याणा, 200 रुपये पड़े हैं, इनमें काम चाल जा तो देख लो। 200 में के काम चलेगा? तो के करूं, और पीसे सै तो कोनी। तो अच्छा, हाथ तंग है। ये टिंगर भी किने ना तो कमाओ दमाओ, सहन घबराए लगा दे है। या बहू किमे काम चला ले, हैं? किमे न किमे खाडे खोदी त्यारे राखी जा सै, हैं? वे खाडे भरे, अक या घर का देखे बेचारी। के कुएं में पड़ां, यो तो कोनी करै, आप नै तो सोचणी पड़ेगी। मन्नै दिखै बुढ़ापा में मटकी ताखड़ी ठाणी पड़ेगी। और रविंद्र होर कै परसों जी लगाऊंगे, उनकै करूंगा काम की बात। देख लो स्याणा, न्यू हो इब्बे तो हाड़ पैर चाल्लै सै, our new बताओ, ए एकली बहू कितने एक दिन धक्का लावैगी? अर एक बात और सै स्याणा, न्यू लगा ले बहू कै गोदी नै को आंगली, फेर भी पंजे गाड़ रही सै, जाण का नाम ए ना लेंदी। के बताई तन्नै, किमे बोलण जोगा ही कोनी। ओ, ले। ले। यो आ गया सपूत। बैठण दे इसनै, लाट साहब नै। के सै यो? हैं? के है? हैं? शर्म तो कोनी आंदी होगी। रहण द्यो। निरी गिठलियां सै, खामखा किते फिर तो जी पै लाग जाएगी, मर जाएगा यो। यो तो पी रह्या सै। इब मार, अर चाहे इसनै किमे कह, बराबर सै, किमे फर्क ना पड़ै इसकै। तू के सोचै है? मन्नै थोड़ी घूंट मार राखी जाए था। मैं 1 मिनट में, तू डट जाओ। मैं 1 मिनट में सब क्यां नै मूधा मार दूंगा मैं। अरे डट जा तू मूधा मारणिया। काम धंधा कर ले कोनी सुथरी ढाल। अच्छा हट्टा कट्टा सै, हैं? तू परै नै बोल ले जाके, क्यों थूक के पोपले मारै, हैं? अच्छा, अच्छी कहवै ना, तो तेरे भुंडे लागण लाग रहे सां। तू भीतर जा एक बार, मैं देखूंगा इन्हें। रहण दो। हाथ ना लगा दिए। हाँ, नहीं, मैं किमे न किमे कर दूंगा। के कर देगा तू? के काम? हाथ के मारना शुरू, डंड का लिया। रहण दो। कड़े इसका दो धर लो। धरया था। और तू चार धर ले, हैं? इसका कोनी याद रहवै। उठ दे उसाए फेर से, फेर चल पड़ेगा। पड़्या रही भाई। अरे, तन्नै थोड़ी घणी भी दिखै कोनी के? तन्नै न्यू कोनी दिखै घर नै? कमाणिया कौण सा हो रे, हैं? वा बहू तड़कै ही जा सै बिचारी, हैं? सांझ नै आवै सै। के कमावै हो? के कमावै सै? मैं तो 1 रुपया सीर कोनी। अरे कुत्ता, तेरे इसनै पीण ना देते हो। होंदी नै तो अच्छी थी, ब्याह की घाल दूं, ये दिन कोन देखणे पड़े रे। शरमा ले बेटा किमे, अरे सुधर जा, दुनिया देख के सुधर जा। तामे शरमा लो। 20 रुपया पौआ मारा था, 40 का थूक पै दिया। अरे हम ही तो शर्मिंदा उसे दिन हो गए थे जिस दिन तू म्हारा जाम गया था। क्यों? नू किस तरह बोला बाबू तू? नू होता किसे की छोरी लेके भाज गया हो, किसे का लेके नहीं दिया हो। तेरा बेटा मना खूबी बहुत है, इतनी किसे की औलाद में कोन पावै। ये अड्डा बोल रहा है। ये रहण दो। छोरी लेके भाज जागा तू, हाँ? पड़ा रहण दो। जी तो इसा करे सै, तेरा कूणी कूणी पड़ जाण दे, सात घड़ी मार ले, सोच। मार ले। हाँ, ये ले। फिर क्या हो जाएगा? चलो, पड़ जा क्यों ना? काम तो आडे करेगा आप। इसनै कोई टूक पाणी दे दे, पड़ जा तो क्यों मेरा भी दिमाग खराब करे, नहीं मर जागा मेरा हाथां। रहण दो, थम जाओ नै। और उस पै तै रामफल पै ले लियो किमे पीसे और फिर दे देंगे ना। या पी के आया था, किमे तार तूर दी। हाँ। किमे 50-100 रुपये दे। अरे शर्म कर ले किमे, हैं? कमा ले बेटा। न्यू बता, तेरा बाप इब काम पर जांदा अच्छा लगेगा के? हैं? और डोड लड़दू है पाछा बराबर के, सारा भार बटा ले, और तू म्हारे पे बोझ बन रहा है। सो जाए बे। ये तो चोखा बाहुबली सै, और बसै तो इस तरह आला बसण ना देगा। देखी जागी के होगा इस घर का। चंपा। हाँ चाची। चाची की बेटी, नू बता, यो बैग तो ले खाक में टांग, अर गलियां में धक्के खांदी हांडै सै, घर का काम क्यों ना कर ले नै? चाची, घर का काम भी मन्नै ही करणा है। और यो बैग के शौक मारे ले रही हूँ मैं? हांडणा पड़े, नौकरी करनी पड़े, तन्नै सारी बातां का बेरा है, जिसा घर है म्हारा। ए, सारी बातां का बेरा है, जिब्बे तो कहण लाग रही सूं। तै तो निकल जाए है सवेरे यो बेगड़ा टांग के, वा बूढ़ी लुगाई थारे जूठे कासण मांजै, बुहारी काढ़ै, थारे लत्ते धोवै, थोड़ी बहुत शर्मा ल्यो। चाची, मेरै तो भतेरी शर्म है, शर्म तो तेरे बेटा नै आणी चाहिए। मैं देख, नौकरी भी करूँ, घर का काम भी करूँ, और वो सारे रुपये न्यूए उड़ा दे, पी के मूत घर नै आ जे। एक बात बताऊं तन्नै, तेरे आण तै पहला ना यो छोरा 100 का 100 था, अर तन्नै यो बैग टांग्या खाक में, अर वो छोरा बिगड़दा आण लाग रहा है दिन ब दिन, पर ना तेरे के फर्क पड़ा इसका? चाची, काम करके खाण में कोई शर्म कोनी, अर किसे का ले राख्या हो नी तो दे द्यो टेम पर। देखी ना काम चलाण आली तू सै, जिबे इनका घर का काम चल रहा है, तेरे आण तै तो पहला मन्नै लागे न्यू ही थे ये, भीख मांग के खाया करदे हैं ना। चाची, इसी कोई बात कोनी। अर तू न्यू क्यों कहण लाग रही है? तेरे आण तै पहले न्यू करे करदे, इब न्यू करे। मेरे आण तै के बदल गया इनका? सारा किमे बदल गया, बेरा कोन्या, कौन से कर्मां की सै तू, जो आंदे ही इनके सारा किमे बिखर गया। नहीं तो ये छोरा तन्नै बेरा सै, इतना सुथरा अर अपणा काम पै जाणा आणा, सारा काम संभाल राख्या था, पर ना, तेरे पग फेर इसा ही सै। अर एक बात बताऊं, मन्नै तो नू लागै है, यो नौकरी आळा तो बहाना सै, पत्ते चाटणे सै ना जाके बाजार में। चाची, किसी बात करे तू? मन्नै कदे नी 5 रुपये की चीज कोनी खाई बाहरणै। मैं तो अपणी घर तै ही रोटी ले जाया करूं अर वे ही खाया करूं। चाची, मन्नै कोई शौक कोनी बाहर की चीज खाणे का। रहण दे तू, अपणा मुंह तै अपणी बड़ाई करणी छोड़ दे। अर रही बात रुपयां की, जे रुपये उतारे सै ना, तो कदे उसनै जरूरत पड़ी थी अर 2000 रुपये ले गया था मेरे तै, मेरे भी दे दे फेर। कोई ना चाची, आ जाण दे हाथ में रुपये, तेरे भी दूंगी। बस रहण दे। देख, ये रोणे धोणे तो मेरे आगे तू करे ना, मेरे पे कोई असर ना होवे। मन्नै मेरे पीसां तै मतलब है, चाहे आज दे जा, चाहे काल नै दे जाइए। चाची, मेरा धणी का कर्जा, वो मेरा भी कर्जा है, तारणे तो पड़ेंगे। अर तू के कहवै थी, क्यों नौकरी करे? जे नौकरी करूँ नी, हे भगवान। जदे थारे बरगां के रुपये उतरे, न्यू कड़े तै देऊँ मैं? देख, तेरे भाषण सुणने खातर कोन्या खड़ी रही थी मैं। मन्नै तो जो बात थी, वा कह दी तेरे तै। आगे तेरी मर्जी, अच्छी लागे ना लागे, चली जा। जाऊं तो भी। इस आदमी नै तो कर्म फोड़ दिए, रोज एक ना एक लुगाई भाषण दे दे मन्नै। बता, इन गठड़ियां नै तो लाग्या, ये तूड़ी नै सामण उसका बाप आवैगा, आधे काम करेगा अर आधे नहीं। इब लागे रहो आड़ै, अर वो भी नजला मेरे ठीक नहीं होंदा। के बात है, कैसी धूल है, क्यां तै यो? ठीक ठा री हूँ धूल, तन्नै खवा राखी सै। यो तेरा काम कोई नहीं। किसका सै फेर? अपणा नौकर रह, उसका सै। हैं, नौकर रह, उसका सै। वो नौकर नै खिंडा राख्या यो काम। ये गठड़ियां नै तो लाग्या। ए तूड़ी खिंडती खिंडती हांडण लाग री। मैं न्यू कहूँ, ये जणे जणे में रुपये फंसा दे है तू, हैं? सारे देश नै नौकर रखेगा के? रुपये क्यों ना कढवाए, यो ला दिया तेरा नौकर? उनका देण नै तो धेला कोई नी। तो रुपये देवै था जद कोन देख्या तन्नै इनका धेला कोन्या? फेर मखा किसे गरीब का काम भी आ जाया करें। अर वो ज्यां तै ला रख्या, तो ओड़ै बेड पे बैठ के ना, अर पंखा चला के ऐश कर। ना करदा काम, आगे आगे राखणा पड़े सै, जब भी कोनी करदा। ठीक सै, खोले ना, खोल के ना भेज्या, मखा तू ले जा इन्नै जोहड़ में, इब एक नै छोड़ के आवैगा, दो नै लेके आवैगा आड़ै। अन्ने बुहारी के ला दिए। हाँ, तो आड़ै बाट में खड़ी रहूं इतणै मैं, हैं? ओड़े तो कह दिए घर तै, किमे बात कोई नी। मैं न्यू कहूँ, ये उल्टे सीधे काम ना करया कर। अर ये फ्री में जो टिक्के लावै ना माणसां के, ये भी ना लाया कर। गेल गेल दिहाड़ी लिया कर अपणी। कल नै तेरे बालक होंगे, के खांगे वे? अरे खाण नै तो बतेरा मिल जाएगा, नौकर पावै कोनी सेले से। यो बड़ी मुश्किल तै हाथ पैर जोड़ के मखा कुकरे पीसे लिकड़ जाए, अपणा काम कर दे। की जरूरत है नौकर की? मैं रही, घर का ही तो काम करणा, दो धणी बीर आपां। बता, कौन सा पहाड़ टूट रहा है, हैं? मन्नै तो है नी जान तै प्यारी सै, मन्नै तो बैठी बैठी दिखे जा कर बेड पे। जे न्यू बैठा ही रखेगा ना मन्नै सारी हाण बेड पे, एक दिन तो ना वो बेड दिखणा बंद हो जाएगा। बेड जितना साइज हो लिया मेरा कि मैं कर लेण दिया कर काम धंधा। मन्नै तो तू है ना बैठी बैठी दिखे जाए। अर यो जो अपणा नौकर है ना, हाँ। इस गेल घणी ना पड़्या कर। फिर क्यां तै? क्यां तै के यो जगह भाईजर अपणे पीसे आधे में लटक जाएंगे। अच्छा। अर वो प्रदीप कोनी, हाँ। उसका के कर ले, घरां जावै तो आंख दिखावै। हाँ। अर पीसे आण नै बारी ए कोनी। तो तू टोक के कोनी आया के, घरां कोए पाया कोनी के? प्रदीप, प्रदीप की बहू, प्रदीप की माँ कोए तो पाई होगी। प्रदीप की बहू थी। हाँ। जै न्यू सिर पै आई, जणू को पड़ना बांदर सै। तेरे सिर पै आई? हाँ। इतनी मजाल उसकी, रुपये भी म्हारे ले और सिर पे भी तेरे पे आवै वा। आज का टाइम तो यो हो रहा है, एक बारी पीसे दे दियो, हटके तो न्यू सोच ले, गए। तो तू भी गांठ पल्ला मार ले, ना दिया कर लोगां नै, ना इतना भलाई का देवता बणै, कोई फायदा कोनी, कोई तेरे झंडे ना बांधे भलाई के, ठीक सै? समझ गया, मन्नै है नी, भळो भळा के नै, अर हाथ जोड़ के नै, ले जे, मैं न्यू सोचूं कर दे इस पर दया। कर दे इस पर दया। लुगाइयां बरगे काम तो तू कर रहा, बैठा के तो तू रखणा चाहिए मन्नै, काम धंधा मन्नै संभालणा चाहिए, हैं? इतना दानवीर तू। काम धंधा मैं संभालूंगा, तन्नै ना करण दूं स्याणी। हाँ तो ठीक सै, तो ये रुपये भी देणे बंद कर, मेरे हिसाब तै भी चाल्या कर थोड़ा बहुत, ठीक सै? ठीक सै, आगे जो तू कहेगी नी, हाँ। न्यू ए करूंगा। हाँ, बस। जे तू न्यू कहेगी नी घर तै बाहर ना जाइए, मैं नहीं जाऊं। तो चल, तो गर्मी घणी हो रही, एक ठंडा लिया दुकान पर। ईब लिया। आजा, दोनों जने पीवांगे, आपे कर लेगा हकन। एक बात बता, न्यू काम चाल जाएगा के? सारी हाण पिए जाओ तू, लोगां का इतना कर्जा चढ़वा लिया, मेरे को लेण खातर आए जावै। तेरे पै तै कौन रुपये ले गया? मन्नै तो किसे पे एक अठन्नी कोनी ले रखी। क्यों झूठा बदनाम कर दिया आंडा तू? रहण दे। एक तो वो सतीश मिल्या था मन्नै, संतोष मिली थी, अर किस किस के नाम गिणाऊं तन्नै? ये सारा कर्जा ना तेरे कारण चढ़ रहा है। मेरे कारण? मैंने के कर दिया? तन्नै तो मेरा सब किमे तहस नहस कर दिया। मैं तो बहुत बड्डा आदमी बनना था, बड़े बड़े माणसां में एंट्री थी मेरी, सारे सलाम मारया करदे मन्नै। ईब इसी इज्जत हो रही है, जो कुत्ता की करया करें ना लोग, रोटी गेरी अर पाछा पै लात मार द्यो। हमने तो रोटी भी कोनी मिलदी। क्यों? तू सवेरे काख में बैग टांग के लिकड़ जाए, आड़े कौन पूछणिया? मन्नै तो जाण की जरूरत ही कोनी पड़ै रे, जे तू है क्याहें जोगा होवै। अगर आगे तन्नै कोई टोकै ना अर मेरा नाम लेवै अक ओ रुपये लेके जा रहा है, किसे के रुपये देने की जरूरत नहीं है, ठीक सै? मन्नै किसे के एहसान की जरूरत नहीं है, अपने आप कमाऊंगा मैं। कमा ले नी, कद कमावैगा? बूढ़ा हो जाएगा जद? वो अपने आप देख लूंगा मैं, वो समस्या मेरी है, तेरी कोनी। अरे के जरूरत है यो मूत पीवै तू? अच्छा, हाँ, मूत पींदे हांडां हाँ। और के करे तू? मैं ना साली के मारूंगा थप्पड़। मन्नै क्यों रूसी, घर बसा ले। अरे एक लुगाई हो नी, तेरे डटै कोनी। तेरे घर बसाण के लक्षण हैं? क्यों? मन्नै उजाड़ राख्या है? मैं तो बसा राख्या है। लुगाई हो ना, उसका पहला धर्म यो बणा है, सुबेरे वा उठै, पति देव के पैरां नै चुचकारै, हैं, अपणा दो बात प्यार तै बतलावै, चाह पाणी की बूझै, कुइयां नहावैगा, कपड़े प्रेस कर द्यूं, फलाण धिंगड़। तू न्यू बता दे, आज तक तन्नै कौन सा फर्ज निभाया? माणस में भी काबिलियत होणी चाहिए ये फर्ज निभाण खातर। वा थारे में है कोनी। न्यू बैठे रहण तै काम चल जाएगा? के करूँ तो? काम देख ले किमे। घणी ऊंची बोलने की जरूरत नहीं है, एक कोणी में पाणी मांगेगी। हाँ, यो एक काम कर सको, कमा के खाण की हिम्मत तो है कोनी। ये लिखने ले के मम्मी के, हैं? अब चल जा आड़े तै उठ के ना, घणे भाषण ना देवे, चल जा, तेरी ओड़े नौकरी पे भांडे भुंडे मांजने होंगे। देख, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, रूस के घर बसा ले, तड़कै बाळक सीळक भी होगे, के देवेगा उननै कमा के नै? दवाने जोड़ेगा नी, जदे घर चालेगा। 2-2 रुपये इकट्ठे करांगे हमें। और तो मेरा बाप दादा नै चिल्लर इकट्ठा कोनी करया, म्हारे तो मोटी कमाई आया करे और मोटे खर्चे करया करां हमें। तो कित गई वा मोटी कमाई? इब कर ले नी। अच्छी बात है, मैं भी कोनी जाऊंगी घर तै बाहर। अपने आप ले आवांगे, तन्नै किसे लेणा देणा तै कोई मतलब नहीं होणा चाहिए। तू अपणा काम तै काम राख, ठीक सै? और किसनै मतलब है? तू मेरे नाम की उसे दिन मर गई थी, जिस दिन तू यो बैग टांग के नै घर तै बाहर नै गई थी। मैं ठीक करण लाग रही हूँ, घर बसाण लाग रही हूँ। जे नौकरी पर जाऊँ नी। म्हारा उजड़ रहा था के? जदे घर चाल रहे है, नी तेरे धोरै के है खाण नै? क्यां तै कोनी खाण नै? 2 किल्ला जमींदार सूं, गिणूं लोगां के, 20 किल्ला के भी कोनी पाऊं इतनी, जितनी म्हारे घर नै पड़ी है। हाँ, उननै बेचे जा, अर दारू ले आए जा, यो ही धंधा करिए। फेर म्हारा नाज है, हमें चाहे बेच के दारू पीवां अर चाहे बेच के चीज खावां, तन्नै के मतलब है? क्यों, इस घर में कोनी रहंदी मैं? मन्नै मतलब ना होगा तो और पड़ोसण ना होगा? तू मेरा माथा खराब ना कर, जा, नी मन्नै आधा इब्बे का कहणा पड़ेगा। क्या करना पड़ेगा? मन्नै घूंट मार के आणी पड़ेगी, मेरा माथा खराब ना कर, मन्नै नहाणा है, मन्नै किते बाहर को मीटिंग में जाणा है। ओहो, घणा बड़ा नौकरी नी लाग रहा, तेरी मीटिंग भी होवेगी। जा, खड़े होके नहा ले, सिड़ाण दे, किस तरह सिड़ण लाग रहा। म्हारे में तो बांस आवेगी, बाहर कोई मिल गया हो खुशबूदार। संतोष, ये कड़ै बड़गी है? ए यार, कोनी। सानी बहूं थी डांगरां की। के हो गया? बेबे, के हो गया? न्यू बता, उस बहू नै गाल में क्यां तै टोकै थी? अर दूसरी बात, थमनै अच्छा भला बेरा सै, वो टिंगर किसा क भला सै, क्यां खातर रुपये देवै थी बेबे? ल्यो, एक तो भला करो, ऊपर तै इनकी सुणो भी। एक बात बता बेबे तू मन्नै, सवेरे सांझ कोई घर नै आके छड़दम उतारेगा, रोवेगा, पिटेगा, तो मन्नै के बेरा, बेरा नै होगी जरूरत, दे दिए 2000 रुपये मन्नै। उसका सारा गाम नै बेरा सै भाई, घूंट मारै सै। हैं? तड़कै फेर मांग लेगा वो तो 4000, दे दिए बेबे। अच्छा, नू फालतू कोन्या मेरे धोरै। अर रही बात 2000 रुपयां की, मैं तो नू सोच ल्यूंगी भई मेरे तो पेंशन के आए थे, एक महीना लेट आ गए, छोड़, खाओ पियो, तम ऐश करो, म्हारे तो देखी जाएगी। न्यू बता, मांगै तो सही, जाए तो बहू नै गाल में टोकै थी। अच्छा, उसनै टोक ली तो तन्नै दुख होवै सै? टोकी तो मन्नै वा नू थी, पर्स टांग रही आड़ै खाख में, अर नू चौड़ी होके चाल्लै थी, जिब टोक दी मन्नै। नू इतने सापुरुष तो तम, कोई टोक दे तमनै अच्छा कोन्या लागता। बेबे, पीसे तो मांगै है तो तेरे द्यांगे, फेर आगे तै है ना, बहू नै ना टोकिए गाल में, थोड़ा सा अच्छा सा ना लागता। ए बेबे, घणी छो में आण की तो जरूरत सै ना, आई समझ में तेरै? कोन्या टोक दी मैं, चाहे पहली गलती मान ले, चाहे आखिरी, बस गाल में आकड़ के चाल्लै थी जिब मन्नै वा टोक ली, उसकै ब्याही आ रही सै वा। हाँ बेबे, इसमें आकड़ की चालण आली कौन सी बात सै? न्यू है, दो आन्या की नौकरी लाग रही है, तो बैग टांग के तो जाएगी, अर उसनै किमे कह दे सै, वा घर नै जाके फेर रोण लाग जा सै। ठीक सै, इब रोणे पिटणे ना करे ना, कह दी ना मन्नै, को मांगू ना आगे तै। नमस्ते बेटा। नमस्ते की तो ठीक सै, मन्नै नू बता, सवेरे तो नू ही निकल गया, कॉलेज में जाणा तन्नै, कोई बैग ना, कोई बस्ता, कोई कापी किताब, किम्मे ही कोन्या। बैग वैग कॉलेज में कोनी लेके जाया करदे माँ। अच्छा। पहले स्कूल में लेके जाया करदे बैग तो। मानू सूं, मैं स्कूल में अर कॉलेज में कोन्या गई, पर इतना ज्ञान तो मन्नै भी सै कि मैं तो वे भी पढ़ांदे होंगे, एक किताब तो लेके जा सकै था। एक किताब की जरूरत कोनी। बेबे, मेरा छोरापन आ जाड़ा, मैं तो चालू हूँ। ना। अर आंदे ना हाथ में पीसे, तेरे देवांगे जरूर, ठीक सै? ठीक सै। माँ, भूख लाग रही है, रोटी घाल दे। यो छोरा तो कॉलेज में के जावै सै, मन्नै नू लागै इस गर्मी की वजह तै बावळा हो लिया। नू बता, रोटियां का टाइम रह रहा सै के यो? टाइम टाइम का मन्नै कोनी बेरा माँ, मन्नै लाग रही है भूख, रोटी बना ले। अरे ठीक सै भाई, मन्नै बेरा था, चून धर दिया था मन्नै, क्योंकि सवेरे भी मुंह उठा के नू चल्या गया था। बणाऊं सूं दो रोटी, इतने लत्ते बदल ले। ठीक सै, बना ले। अच्छा बावळा छोरा सै।